देवरा हमर धके कमर रोज रोज हिलावता। आ सनी लिवन के फिल्म रोज देखावता। सनी लिवन के फिल्म रोज देखावता। जी भैया, तो आप सब कैसन बानी जा? आशा ना बल्कि विश्वास बा ये भैया आप लोग मस्त होखब जा, खुश होखब जा और स्वस्थ होखब जा, तंदुरुस्त होखब जा। और हम बानी आप सबके भोजपुरी गायक व गीतकार नीतीश सिंह। और रउआ सबके बीच में रउआ सबके सामने बहुत ही ज़बरदस्त, बहुत ही लाजवाब हम ई ऑर्केस्ट्रा सॉन्ग लेके आ गइल बानी। और ई ऑर्केस्ट्रा सॉन्ग ट्रैक पर बाटे, जौना ट्रैक के नाम हटे चांद के पार ले जइब का। तो भैया ई वही ट्रैक पर सॉन्ग बाटे। अगर रउआ सब अच्छा से इस सॉन्ग के म्यूजिक बनवा देतानी, अच्छा से स्टूडियो में गायकी कर देतानी ये भैया, तो आशा ना बल्कि विश्वास बा कि आप लोग के बीच में ज़रूर ई गाना बाजी। और रउआ सब अच्छा गावतानी, अच्छा मेटर रउआ सबके नइखे मिलत, तो आप सबके घबराए के ज़रूरत नइखे ये भैया, ये हमर भाई। अच्छा मैटर पावे खातिर हमारी यूट्यूब चैनल के सब्सक्राइब जरूर कर लीजा। और हमारे यूट्यूब चैनल के नाम बाटे भोजपुरी संगीत लिरिक्स। तो आप लोग हमारी यूट्यूब चैनल के ज़रूर सब्सक्राइब करे जा और घंटी के बेल आइकन दबावल रउआ सब मत भुलाइब जाइए भैया। तो आई जा हम रउआ सबके बीच में मुखड़ा सुनावतानी, आप लोग सुनी जा मुखड़ा के का भाव बा, कैसे गावे के बा, कौना लय से गावे के बाटे। तो ली जा, आई जा सुनी जा मुखड़ा के का भाव बा, कहे के भाव बाटे, सुनी जा। सैया हो गइल बाड़ो जहिया से बहारा, देहरे लगौले बाड़े हमारा पे पहारा। सैया हो गइल बाड़े जहिया से बहारा, देहरा लगौले बाड़े हमारा पे पहारा। माने ना बतिया ढलेला छतिया, हमारा जवानी के जोश जगावता। देवरा हमर धके कमर रात भर हिलावता। आ सनी लिवन के फिल्म हमके देखावता। अरे सनी लिवन के फिल्म सखी देखावता। तो अगर ये मैटर रउआ सबके अच्छा लगता, मस्त लगता, सुंदर लगता, तो आप लोग हमारी नंबर पर संपर्क करी जा। हमार नंबर बाटे 98 350 77 203। एक बार और हमारी कॉन्टेक्ट नंबर याद कर लीजा, 98 350 77 203। तो आप लोग ज़रूर कॉल करी और आप लोग के बहुत ही कम से कम चार्ज में सॉन्ग मिल जाई। तो फिर मिलल जी अगला वीडियो में। थैंक यू सो मच।